जिंदगी की भागदौड़ में अगर दो काम करां हां तो पिछला एक काम रुक भी जावै। या आगे जाके व्लॉग में बताऊंगी कि मेरे गेल आज क्यूकर के बणी है। तो आज सवेरे की राम राम सारयां नै। सवेरे दूध आले अंकल आ गए थे, मैं अपना दूध लेकर ना रसोई में आ गई थी। बेटा भी लग सोया पड़ा था, बोल्या, "मम्मी, मेरी टांग दर्द करै, मैं आज नहीं गया ग्राउंड पे।" मखा, "ठीक है बेटा, नहीं गया तो सो जा।" सवेरे उठते ही मन्नै चाकी चलाई, पर वाए बात है भाई, गड़बड़ किते न किते हो ए गई। चाकी में मन्नै छक के जोर मार लिया, पर चाली ए नहीं। हार के मन्नै तो न्यूए बंद करके धर दी, मखा देखी जावैगी दिन में के रहवैगा। आटा रह रहा था एक दिन का, तो लेकर राम रूम के नाम और अपना नहा धो के सारा काम करके मैं रोटी बनाण लागी थी। लिया मखा रोटी बना लूँ, मेरा बेटा उठ लिया। मखा भाई, तेरे कपड़े नहीं है पहरण नै? बोल्या, "मम्मी, उठ्या हूँ, नहा के पहरूंगा।" मखा ठीक है, अभी तो पहर लिए भाई, तेरा जी करै जब। ये सारे काम निपटा के मन्नै आज सारा संगवा दिया था। ये देखो, सारा को झाड़ू, पोछा, बर्तन, सब काम निपट गया था। मखा भाई, तम बताओ थारा के करणा है। बालकां नै झाड़ू काढ दी थी। दोबारा बहुत सारा रेत हो गया था। आज जाणा था बाजार में, हो के तैयार और माँ बेटी चल पड़े बाजार। बाजार में तै ल्याए बहुत सारा सामान भाई, लैस, रील, सितारे और बहुत सारी जो रील राल खत्म हो री थी। और सूटां पे जो कढ़ाई कढ़ुई करां हां, उन खातर सितारे लेके आए हां, जो हैंड वर्क का काम है। और क्यारी जमा खाली हो री है, ल्या मखा बीज बाज भी ले ल्यां भाई, कैंची उतर री थी, कैंची लगवा ली। और भी बाजार में दो चार ऑर्डर के सूट आ रहे थे, उनका कपड़ा लेणा था, वो भी ले आए। सारा काम निपटा के ना अर माँ बेटी चल दिए थे अपणा घर की साइड। मखा बेटी चालां इब तो। बोल्या, "मम्मी, भूख लाग री है, कुछ खाण पीण का दिवा दियो।" मखा आगे सी चाल बेटी, फेर दिवाऊंगी। इतनी देर में मैं आड़ै आगी। ल्या मखा देखा, रास्ते में मन्नै गंडे का जूस आला दिख गया। मखा चल माँ बेटी पी के ना फेर चालांगे घरां। आई तो देखा क्यारी, मखा क्यारी खोद दे भाई, जो प्योद ल्याई थी मिर्चां के पौध्यां की, वो तो मन्नै आंदे ही लगा दी थी। अर बीज मखा रात नै भे के धर दूंगी भाई, तड़कै लाऊंगी। क्यारियां नै थोड़ी संगवा के ना, पौधे पाधे सारे संगवा के ना, अर मैं एक बार तो भीतर आ गई थी। यो कपड़ा ल्याई मैं ऑर्डर कर, इस कुर्ती का आ रहा ऑर्डर, दो तो ये तैयार करनी, पेंट बुरश ल्याई भाई, और कैंची लगवा ल्याई। ये देखो, गळियां के पैकेट ल्याई हूँ, रील ल्याई हूँ, बुकरम ल्याई हूँ, और भाई और भी बहुत सारा सामान था, जो मटेरियल सारा ये जो भी होया करै साज श्रृंगार करण का अपणे कुर्त्यां का। ल्या मखा इस सारा नै एक बार संगवा के धर दूँ। मन्नै यो न्यून न्यून सामान धर दिया था। अगर आपनै कोई ड्रेस तैयार करवाणी है तो आप मेरे इंस्टाग्राम पे जाके डायरेक्ट मैसेज करके ना ऑर्डर दे सको हो, और अपणा चैनल नै दूसरा नै भी जो स्टिचिंग का है उस पर डिजाइन वगैरह सूटां के जाके देख सको हो। ये सारा काम नमेड़ के नै माँ बेटी चल पड़े थे अपणा घूमण। चल भाई, मखा थोड़ी देर बैठ के योगा करूँ, घुमाई करी। इतनी देर में हो गया था माछरां का टाइम भाई कसूता। मैं अपणा घरां आ गई थी। मखा चल बेटी, थोड़ी सी मैं एक बार थोड़ी नुड़ाई खुदाई कर दूँ हूँ, तड़कै इसमें बीज बोवांगे तो यो सही हो जाएगा। मेरी बेटी नै सारा काम संगवा दिया था। मखा बेटी, कपड़े पड़े हैं, ये सारे तू तह कर दे और मैं प्रेस आले का प्रेस नमेड़ दूंगी। इतनी देर में सोनू आ गया था भाई। मन्नै एक कुर्ती सारा दिन में तैयार करके ना, ये देखो, लटकन पटकन सारी तैयार कर दी थी। मखा कल इसका प्रेस कर दूंगी। शाम होंदे ही हिमांशु आ गया था 8 बज के। बोल्या, "माँ, के ले रहा है?" मखा देखा के ले रहा है। बोल्या, "मम्मी, मन्नै तो मन भी लागी, मखा जुत्यां का डब्बा है रे, लेकिन यो ल्याया एक पोलू।" मखा यू के था भाई पोलू? सारे काम समेट के आई थी मैं, देख लो, अर दिन में चाकी का काम बण्या न्यू हो गया। मखा आज तो खा पी के न्यू गुजारा करणा पड़ेगा। मन्नै चावल बणा दिए थे शाम नै, मखा माँ बेटा सारे चावल खा ल्यांगे। अर कुछ कढ़ी बच री है, ल्या भाई दिन आली, मखा या भी गरम करके ना, दिन आली कढ़ी नहीं भाई, वो था दाल बणाई थी, सॉरी, दाल बणाई मन्नै शाम नै छौंक छांक ला के ना, अर खाणा पीणा की करके तैयारी, माँ बेटी बैठ गए थे। मखा ल्या इब के करूँ? बोली, "मम्मी, रोटी बणा दो फटाफट, भूख लाग री है।" ठीक है, अभी तो हम माँ बेटा नै सारयां नै रोटी पाणी खा के बैठ गए थे। तो आज का यो ही था छोटा व्लॉग। म्हारे चैनल नै सब्सक्राइब कर दियो। म्हारी तरफ तै राम राम जी।